अगर आप भी चाहते हैं SJB म्यूजिक प्रेजेंट का ऑडियो या वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। SKS रिकॉर्डिंग स्टूडियो भोजन मुजफ्फरपुर। हतरी चल गईले अजित के बहिया छोड़ के गे अजित के बहिया छोड़ के भला न होता तोर भला न होता तोर बहतरी जैबे ऐसे मुँह मोर के सोच हतरी चल गईले अजित के बहिया छोड़ के गे अजित के बहिया छोड़ के कवन कसूर गईले है नजर से दूर कलियऊ कवन कसूर गईले है नजर से दूर मिलल नाम के सुन गैरनिया मजा पूरा भरपूर जब से गईले तब जब से गईले तब से गम में प्रिय लगता री खजूर के सूझ हतरी चल गईले अजित के बहिया छोड़ के गे अजित के बहिया छोड़ के नैहर के रही यार लेके गेला तोर भतार नैहर के रही यार लेके गेला तोर भतार सुन गे चौरी सुहाग रात मनई है टंगरी पसार पसार दिलियाऊ जवन समान दिलियाऊ जवन समान की जाई है हमरा बथनिया में छोड़ के सूझ हतरी चल गईले अजित के बहिया छोड़ के गे अजित के बहिया छोड़ के धर्मेंद्र के मिलल खबर रंगीला रंजन जी भइल गरबा धर्मेंद्र के मिलल खबर रंगीला रंजन जी भइल गरबा सुन रे भईबा होत ना हऊ हमारा अब सवार मन करे अब हमरो मन करे अब हमरो कि मर जाई पोखरा के पनिया में कूद के सूझ हतरी आगे सूझ हतरी चल गेलाही अजित के बहिया छोड़ के गे अजित के बहिया छोड़ के भला न होता तोर भला न होता तोर बहतरी जैबे ऐसे मुँह मोर के सूझ हतरी चल गईले अजित के बहिया छोड़ के सूझ हतरी चल गईले
अजित के बहिया छोड़ के, हे गे अजित के बहिया छोड़ के। SKS रिकॉर्डिंग स्टूडियो भोजपुर मुजफ्फरपुर।